राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपको स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला बॉर्डर आली कुर्ती काटने रो तरीको। तो फागणिया सूट है, बॉर्डर रो सूट है और सूती रो है। तो वीडियो पूरो देखजो और म्हारा चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो पहला तो आपां काई करां कि इने दोलड़ो ही है कपड़ो, तो दोलड़ो ही लेवां आपां, क्योंकि यानी आगलो और लारलो भाग दोनों ही आपां हाथे काटां, क्योंकि दोनों दकी ने बॉर्डर है, काम नी है। अगर काम वे तो आपां उन तरीका हूँ काटां, एन बॉर्डर है, दोनों दकी ने बॉर्डर आवे जणा आपां इन तरीका हूँ काटिया करां। तो काई एक चुंदड़ी सूट एड़ो आया करे, वो फागणियो है, तो मैं इने नाप ले हूँ कुर्ती रो। पहला तो सीना रो नाप ले लियो, तो सीना रो नाप है मारे 16 यानी 32। तो 32 से आधा करां जणा हुई 16, क्योंकि वो दोलड़ो आईगो, इन वास्ते मैं ले लिया 16। 16 रे मायने मैं 4 इंच ले लियो काप। कोई भी सूट काटो आपां, काप तो आपां ने लेवणो जरूरी है। इन वास्ते आपां काई है कि फिटिंग रो टांको होरो लगावां, ढीलो काटो वे तो उन्हें होरो कर सकां। तो मैं नाप ले लियो, लेण खांच दी। हमें आपां ने काई करनो है कि बॉर्डर हूँ बॉर्डर मिलावणो है। तो आपां ने इन्हें चार लड़ो करनो कपड़ा ने, तो चार लड़ो कर, तो मैं कपड़ा ने कर दियो चार लड़ो। हमें अठे आपां ने काई है, बॉर्डर हूँ बॉर्डर आपां ने इन्हें मिलावणो है, क्योंकि आपां आगो पाछो कर दियो तो एक दकी ने तो आपां रे कुर्ती रे बॉर्डर मिल लियो, एन एक दकी ने आपां फिटिंग रो टांको लगावां जणो बॉर्डर ऊंचो नीचो हो, तो उन कुर्ती री फिनिशिंग बिगड़ जाई। इन वास्ते आपां इन्हें बॉर्डर हूँ बॉर्डर मिलावां। थोड़ो अठनू ऊंचो नीचो है तो आपां उन कटिंग करां। जैसे अठू ऊंचो नीचो हुई तो आपां इन्हें बता बता ने काट देवां, इन बॉर्डर रे बराबर कर देवां। हो सके हल्को ऊंचो नीचो वे तो आपां इन्हें हरोड़ की लेण कन लियावां अठे, इन बराबर कर दां। पण आपां ने अठे बॉर्डर मिलावणो जरूरी है। तो इन कपड़ा ने मैं चार लड़ो कर दियो, अठू ऊंचो नीचो हो थोड़ो जको मैं कटिंग कर दियो, क्योंकि आपां मगजी लगावां उन टाइम हरोड़ी लेण कन आई तो आपां चाली, इन वास्ते ओ बॉर्डर बॉर्डर मिल गो है। हमें आपां ने कुर्ती रो नाप लेवणो है लंबाई रो, तो आपां ने कुर्ती रो नाप नीचू लेवणो है, क्योंकि ऊपर हूँ लेवांला तो कुर्ती मारे अठे तक 25 वे, 25 ही चाहिए कुर्ती, तो मारे अठे 25 वे, इन वास्ते हमें इतो कपड़ो बचे लारे, 10 इंच कपड़ो बचे इन मायने लारे। तो अगर मैं इन्हें बॉर्डर दकी नू नाप नी लेऊं, ऊपर हूँ नाप लेऊं तो मारे अठू बॉर्डर कट जाई, इन वास्ते आपां ने बॉर्डर रो नाप। तो इन 25 कनू मैं लगाई दियो निशान। आपां ने यूं नाप लेवणो लंबाई रो। हमें लेवां आपां कंधा रो नाप, तो कंधा रो नाप रे हिसाब हूँ आपां पहला गला रो नाप लेवां, तो गला रो नाप लेवां आपां 2 इंच। सीनो आपां ने है 32, तो आपां गला राखां 2 इंच, एन गला री लंबाई राखां 9 इंच। अगर सीनो है 34, 36, 40 में जावे तो आपां 9.5, 10 ले सकां, सीना रे हिसाब हूँ आपां लेवां। और कंधा रो आपां ने हिसाब हूँ देवणो है, जैसे चौथाई भाग देवां तो ही बढ़िया है। अगर भी नी नाप लेणी आवे आपां ने कि भाई मने चौथाई भाग ने एड़ो देवणो नी आवे, आपां नी कर सकां, तो आपां उन मायने अठू 2 इंच ले लां, एन अठू आपां कंधा रो 4 इंच ले लां। 4 इंच लेन आपां अठू लंबाई 7 इंच ले लां। 7 इंच लंबाई घणी है, उनू हली वे तो आपां 7.5 ले सकां। जैसे सीना रो नाप है उन हिसाब हूँ आपां रो लंबाई रो नाप ले रही। अगर आपां रे कने आपां नो खुद रो नाप लेवणो रहे तो आपां इन तरीका हूँ नाप लेवणो। अगर आपां कुर्ती काट ली है तो आपां उन कुर्ती रो नाप ले सकां कि अठू आपां कुर्ती रो 2 इंच लियो तो कुर्ती रो पहला नाप ना कितो है, पछे आपां रे कंधा रो लियो तो कंधा रो विन कुर्ती रो कितो है जितो नाप ना आपां ले सकां। गोलाई रो विन हिसाब हूँ लेवां तो विन कुर्ती सीलियोड़ी रे आधो इंच आपां उनु कम ले सकां, क्योंकि इन गोलाई यूं देवां जण आपां उन लंबाई रो नाप जैसे 8 आवे तो आपां 7.5 लेवां, तो आपां रे यूं पाछी गोलाई आ जाई। ओ लगायो मैं गला रो नाप, अठू लियो 2 इंच, अठू पूरी लंबाई लियो 9 इंच, 9 इंच में ने 2 इंच में मिलान मैं यूं गोलाई दे दी। क्यों आपां बॉक्स बनान दे सकां, पण मैं इन बॉक्स नी बनाई, यूं गोलाई दे दी। हमें अठू लियो मैं 4 इंच, ओ गैप कंधा वालो मैं 4 इंच लियो हूँ, लंबाई ली 7 इंच। इन मायने मैं दी हूँ दो गोलायां, आ है आगली, आ है लारली। तो पहला आपां आ कटिंग करां कंधा हूँ, जैसे हमें अठू कैंची घाली अठू, तो पहला आपां ने गला री कटिंग नी करनी है, क्योंकि दोनों ही कपड़ा हाथे है। अगर हमें गला री कटिंग करी तो दोनों ही कपड़ा हाथे कटिंग हो जाए। इन वास्ते मैं पहला गला री कटिंग नी करूँ, पहला अठू कैंची घालूँ और अठीने आऊँ, पहला आगली गोलाई कटिंग करूँ। आ लारे वाली है, इन वास्ते पहला मैं आ कटिंग करूँ, पछे आ आगे वाली है, तो आगे वाली गला री कटिंग करां, उन टाइम रा कटिंग करां, पछे आपां ने अठू बाहर निकलनो है। पछे आपां ने ओ लियो मैं 9 इंच। आपां ने अगर घणो नी चाल यूं खुली राखणी चावां तो 9.5 जैसे ले सकां आपां, पण मैं इने लंबाई ली हूँ 9 इंच। जैसे कंधा कनू अटू अठे तक ली हूँ मैं 9 इंच। पछे इण मायने मैं 1 इंच रो गैप राख्यो, क्यों सीना रे हिसाब हूँ चाल आपां चौड़ी हो जावे, तो मैं इण वास्ते इण मायने 1 इंच रो गैप राख्यो हूँ। 1 इंच रो, 2 इंच रो आपां गैप राख सकां, चाल घणी चौड़ी नी वे, तो इण मायने मैं 1 इंच रो गैप राखन इण कटिंग कर दूँ चाल री, ताकि आपां अठे फिटिंग रो टांको लगावां। तो फिटिंग रो टांको लगाऊंला मैं यूं गोलाई हूँ। थोड़ो फिटिंग रो टांको आपां गोलाई हूँ लगाई दां तो कुर्ती एकदम बढ़िया बैठे। एन पाछे आपां थोड़ी चाल री कटिंग कर दां तो चाल एकदम चौड़ी चौड़ी नी वे। इण हिसाब हूँ यूं मैं कुर्ती ने कटिंग कर दी। लारलो नी, आगलो जैसे गोलाई है नी काटी हूँ, गलो नी काटी हूँ। अटू काटनो नी है आपां ने, काप है वो आपां हलो, आपां ने गोलाई हूँ टांको लगावणो है। एन अटू मैं कटिंग कर दी हूँ। तो गला री कटिंग कर दी मैं। तो कुर्ती रो है आगलो भाग, एन ओ है आपणे लारलो भाग। तो लारला भाग रे मायने आ चाल कटिंग होगी, अठे आपां फिटिंग रो टांको लगावां और लारला कंधा हाथे रा हाथे कटिंग होगा। तो आप भी जरूर कटिंग करजो और नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताइजो, तो मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो और चैनल सब्सक्राइब कर दीजो। तो मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।